देवत्याः कुमारसमुद्रामदेश्याः मृदुश्रीनाम देवत्याः श्रीमान् गोत्रः पवसालगोत्रस्याः दर्भैनाम देवत्याः धर्मकात्मनाम देवत्याः कुमारसमुद्रा आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धि सिद्ध्यर्थं धर्मार्थ काम्यमोक्ष चतुर्विध फल पुरुषार्थ सिद्ध्यर्थं मम शरीर आरोग्यता सिद्ध्यर्थं मम गृहे यथाशक्ति देवी शरन्नवरात्र महोत्सव समये द्वितीय दिवसे प्रातः काल पूजां करिष्ये पूजां करिष्ये पुष्प चेतो पట్టుకోండి చెప్పండి सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणी नमोस्तुते అలాగే అమ్మవారి దగ్గరికి వెళ్ళి అలాగే ధ్యాయామి పుష్పం వేయండి అలాగే ఓం కాత్యాయనాయ విద్మహే గణపతిమారి ధీమహి తన్నో ప్రచోదయాత్ లక్షరోమాధారసముండే మధ్యమ ధనభారత మధ్య పట్టమధరిత్రయ అరుణాకారణ కౌస్తుంభ వస్త్రభాస్వత్కటీధటి रत्नंगणी कापन्या रत्ना धामभूषिता कामेशज्ञाल सौभाग्या मार्दवोर्तर्यान्विता मानिक्यमकुटाकारा धनुद्वयविराजिता इंद्रकोप परिक्षुप्ता स्मरणभञ्जगा गुणभिल्वा कुरुविष्णु ज्येष्ठु प्रभुदान्विता नगधीतिनि सञ्चन्नमध्यनमोगुणा पदद्वयपाचाला पराकुसरोहा चिञ्जानमनि मन्येरि मण्डित श्रीपदाम्बुजा नरालीमन्दहिमना महाला वन्यशेमधिः सर्वारुणमध्याङ्गी सर्वाभरणभूषिता शिवा कामेश्वर अंकस्था शिवा स्वाधीन वल्लभ सुमेरुमध्य संगस्था श्रीमन्नरनायिका चिंतामहिरंतस्था प्रपंच पंच ब्रह्मस्वराजन संस्थिता महापद्मावती संस्था घनम मनवासिनी सुधासागर मध्यस्था कामाक्षी कामदायिनी देवक्षकर संघाता स्तूयमाना आत्मवैभवा घंटासुर नवदुक्ता शक्तिरेवा समन्विता सपत्करी समारूढ़ा सिंधुरुसेविता अश्वारूढ़ाधिष्ठिता स्वा कोटि घोरविरावृता